जय भोजपुरी प्रणाम सब भोजपुरी श्रोता लोग के का हाल आशा करत तनी आप लोग बहुत बढ़िया हो समझा लेके हाजिर बने एक बार फिर से आप लोग के अपन भोजपुरी भाषा में एगो नया रिव्यू जौन की गाना आप लोग के पता बा कौन गाना होके आला बा गेस करी जा गेस का करे वैसे तो कोनो लाइव चैट होई ना लेकिन कमेंट में कर देम जा गाना के नाम बाटे सेनुरा डाल के जौन गाना जब से पोस्टर आइल बा जब से टीजर आइल बा हम तो एकदम एक्टिव बनी न्यूज और ये गाना के हम शॉर्ट आउट पे भी रिएक्शन दे चुकल बानी खास बात बा के गाना के हम सुन लेले बानी गाना कैसे सुनत तानी पिछले भी आपको हम बतैले देखत नहीं लेकिन सुन ले बानी देखे के बस काम मिलल बा टीजर मिलल होई और शायद हई लाइनवा वायरल होता शायद के पाके नौकरी पे लोग भाग गइलू कैसे दे में यंत्रा में लाइन बा तो शायद रील वायरल होई बा तो पवन सिंह शायद बाइक पे हीरोइन के बैठा के ले जाता हम हीरोइन के शकल तक ध्यान से नहीं याद आओ जबकि हम गाना में नाम बतैले बने कि कोनो नया हीरोइन नहीं देखी नामो नहीं याद आओ वो गाना का हम आईडी उडी भी चेक कर रही हीरोइन नाम के जाके आईडी उडी चेक कर रही शुरू में जब पोस्ट आई रहे तो मैं टैग कर लिए हमारे आईडी के तो नाम बताई सब कुछ डिटेल में बात हुई तो चलो जाओ ज्यादा बकवास ना करते हुए रिक्वेस्ट ही बा के चैनल के फटाक से सब्सक्राइब कर लीजिए हमरा के इंस्टाग्राम फेसबुक पर कहीं भी फॉलो कर लीजिए काहे कि कई गाना जौन मानो यूट्यूब पे बहुत सारा अब यही गाना के साथ हम खेसारी लाल यादव जी के गाना के हम कई गो लिखल चाहत रही 3-4 गो गाना जो खेसारी लाल यादव जी कभी आई बाटे और कौन को आकांक्षा कपूरी के साथ गाना भी बाटे और शायद एगो अभी गाना का नाम नहीं याद भुला जेबू के बदनाम करके कैसे तो गाना बाटे मतलब 3-4 गो खेसारी लाल यादव जी के गाना उठैनी है कि मैं साथ में करी लास्ट में मजबूर होके अकेले ही गाना करे के पड़ता हम कोई भी खोजनी है सब गाना ब्लॉग बताओ था सब खास करके ब्लॉग के ना ग्लोबल जंक्शन के साथ जो मामला भइल बनो ओहू पे का होता कि कोनो ग्लोबल जंक्शन हर गनवे के चारों तरफ ब्लॉग कर देले बिया अब ओकरा खातिर तरह रिलीज करे खातिर का करे रिक्वेस्ट करे पड़ी तो जैसे जनता ने वो गाना पड़ल बा जौना कंपनी में तो रिक्वेस्ट कइले वाला ग्लोबल जंक्शन से परमिशन लेले वाला यूट्यूब से परमिशन लेले वाला हमनी के कोनो हमारे कंटेंट थोड़े हम तो रिव्यू करे खातिर तो सब गाना कब करे का पड़े इंस्टाग्राम पे डाल दे इंस्टाग्राम को दिक्कत नहीं फेसबुक पे डाल दे तो जीजी तिवारी आईडी के आप लोग इंस्टा जैसे अभी अभी जो लास्ट रिएक्शन कहनी है पायल ना खेसारी लाल यादव जी के जौन गाना हटे कलम चबा गई पवन सिंह के जौन गाना ब्लॉकिंग रहे चुमावा ले जा रुमाल में दूर का रिएक्शन करनी है तो पहले अब यूट्यूब पर खुल गई बा पहले का रहे ब्लॉक रहे तो इंस्टा फेसबुक पे डाल दे रही जल्दी ज्यादा बकवास ना करते हुए लंबा जैसे बात कर लेता नहीं कि ये गाना में बता ज्यादा बड़ होकर ना कर 10 मिनट के अंदर इसी मट जाए तो गाना बहुत जबरदस्त बा मस्त बा सुने लायक बा ऑडियो सुन ले बानी को खाली ऑडियो सुन ले बानी प्लेलिस्ट में भी डाल ले बानी 2-3 आदि लेकिन अभी मजा आना बा थोड़ा सा गाना के बारे में हम डिटेल में भी बात करब कि कुछ लाइन तनी अजीब लागता कुछ अजीब लागता लेकिन अभी देखले नहीं कि देखला के बाद अब 2-3 आदि सुनला के बाद अजीब फिर एक ही वाली दो वाली का नाम सुन ले बानी तो चलिए शुरू करेंगे ना तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ वाह आसिफ फिल्म के लगा तो जैसे कतरा बोल मतलब तमतार इंट्रो कर दिया लेकिन वो सिंपल शादी के कार्ड तो मेमोरी होता है लगा पहले काम खत्म हुआ पावर से मूडी खराब वाह लोकेशन गजब है लोरावाना ढारे सोना बन कर रोना धोना दर्शना ही करना कुछ और है नाम लोरावाना ढारे सोना बन कर रोना धोना गुलाबना तो हरा है सान के गोरे गोरे गालिया पियर पियर हरादी लगता हरदिया हमारा जान आओ गजब बा मोरही विदाई होई है धन मोर पराई होई है ले जाई दूसरे से नूरा डाल सर की लाइन वो अच्छा बा सर का जोरे जोरे गलिया से ज्यादा वो लाइन अच्छा बा जरा बात सुना होता दूसरे से नूरा डाल के दर्शन रोज एकदम मस्त बा अगले से ये शायद लीला हम चिंतित लगे उतना बिया बाटे हमारा हुमान से सुननी त लागल दिल में छान से क्या रहेगा ये हो रहा है के नौकरिया शादी करे लगलू धान डाल लाई बोला का कमी यो हमरा
ई लाइन वायरल बा। खाली बजहरिया दे दो आन के गोरे गोरे गलिया पर पियर पियर हरदी लगता हरदिया जान के बोरही विदाई होई है धन मोर पराई होई है ले जाई दोसरे से नुरा डाल के कौन सी रो भी देवे लगा उस समय सैड सॉन्ग अब कई बार ढूंढ कर जाना हीरोइन जबरदस्त बाड़ी सैड सॉन्ग लाए काट के कर जवा के कहस तोहर धान हो किस्मत मेरा ना पवन हो जहाँ जान जा अपन दुनिया बसा इहो लाइन वायरल हो बता हम के रुआ के केहू गनगनाए वाला सब हो भैया सब एक गनगना उठी डलिया हो गजब सीरियस रोल के लिए हान के गोरे गोरे गलिया पियर पियर हरदी लगता हरदिया मजा आ गया इस साल कैंपिंग होके चाहिए धन मोर पराई होई है हीरो रोना ले जाई मजा आ गया हीरो रोना नहीं चाहिए यार हीरो रो दिया एंडिंग से ये गाना के सबसे यूनिक चीज सबसे यूनिक भैया रिव्यू तो हम करबे करब रिव्यू तो करबे करब मतलब गाना हमरा लागल है कि देखिए ऑडियो हमरा पवन सिंह के जो देखिए सच दिल से भी आप मतलब देखिए सुन रहे पवन सिंह के जो सैड सॉन्ग हो जो अब तक आदमी सुन लेबा देखिए गाना में अगर वीडियो में डूबत नहीं ऑडियो वीडियो जब जुनो साथ आइलन तो मजा आ गेल पवन सिंह में जो एक्टिंग कैले बारे और ऐसे भी पवन सिंह जब सैड सॉन्ग गावे ले एक्टिंग करे ले फैन के तक करे जावे निकल के लागेला हाथ में आ जाला ठीक बा भैया बात सच्चाई बा गाना के बोलबे कनी है पहिलका मुखड़ा से गोरे गोरे गलिया पे पियर पियर हल्दी ये लाइन से ज्यादा बढ़िया अगला लाइन बा दूसरे से हो जेबू पराई दूसरे से नूरा डाल के ले जाए ठीक बा ई लाइन गजब बा बाकी गाना के अंतरा मतलब म्यूजिक भी तनी और धांसू हो सकत रहे मतलब तनी सब ना कह जब फीकापन लेकिन बहुत जबरदस्त बा मतलब कुछ कहे पवन सिंह के साइड से मतलब कहे के नहीं है बस तनी एमा जो चीज हो जो चीज अब तक देख चुकल बा वैसा ना होला पवन सिंह के साइड से मतलब मोहब्बत बेचाता मतलब उ सब भाव मतलब वैसा लेवल के नहीं है लेकिन फिर भी गाना जबरदस्त बा बवाल बा हम कही देनी अंतरा दोनों लाइन जो बा वायरल होखे वाला बा क्या अंतरा के जो पराई और एगो नौ पाके नौकरिया धन भुला गेलू ये सब लाइन जो बार बार सुने के मन करता और गाना के हम शायद तीसरा बार सुनत हैं दो बार एक बार रील पे दो बार गाना सुन ले लोग हम एक बार हम काले रिव्यू करे बैठत रही लेकिन कुछ कारण से हम रिएक्शन ना दे पानी जनी तो आज आप लोग के बीच में लेकर है बहुत जबरदस्त बा गाना है पवन सिंह के तो सबसे बड़ी यूनिक सीन लगा लेकिन दिल टूट ही गई है सोचत रहा मतलब एक गाना के सबसे यूनिक चीज जो है भाई अब तक के सैड सॉन्ग इतना देख ले पवन सिंह के सैड सॉन्ग जो भी बड़े सुबह मोहब्बत बेचाला आए रहे लेकिन ये सैड सॉन्ग सच में फिल्मावल मतलब जैसे चाहे लगे सैड सॉन्ग अब तक का वाला सैड सॉन्ग पे कटौती कई जाए लेकिन ये सैड सॉन्ग में डिट्टो फिल्मावल गेल सैड सॉन्ग में वीडियो जबरदस्त बा कितना मतलब बैकग्राउंड आप देखा था एकदम रियली मतलब जैसे लगा था रियल हो रहल बा रियल बीके सिंह एक्टिंग मतलब बढ़िया कइले बाड़ी बताई सब बीके सिंह ऐसे एक्टर ना हवन लेकिन कर देवे ले लेकिन उनका एक्टिंग अच्छा लग रहल बाटे उ मतलब ये माहौल इतना बढ़िया से माहौल के सजावल गेल डायरेक्टर के नाम पढ़ल चाहत भाई ऑडियो में तो आदमी डूबल रहे ऑडियो तो दिल छूते रहे सबके साथ कुछ ना कुछ होकबे गलत आदमी डूबिए जाला सैड सॉन्ग पवन सिंह जैसे भी सैड सॉन्ग बाजे डायरेक्टर सर गोल्डी जसवाल या है का महाराज का मतलब सैड सॉन्ग के दुनिया का आप लोग मतलब नया क्रिएटिविटी कहिए दे एक नया चीज कहिए दें जा वह पवन सिंह का लाइन हो गलत रे वो खींचिए दें जा वैसन करे के लोग सोचबे करी मतलब बहुत बढ़िया फिल्मावल गेल बा गाना के हिसाब से जोन आप लोग ये गाना के का कहल जाला हमार हिंदी वाला बोले ले सर उतना ध्यान नहीं है भोजपुरी में आदमी बोले हिंदी में बोले तो मतलब जौन होके स्क्रीन प्ले कहल जाओ चाहे डायरेक्शन कहल जाओ कॉन्सेप्ट कहल
कहल जाओ वो चीज के आप जो कल्पना कैले बन जाए गाना के हिसाब से मतलब बनैले बन चीज जबरदस्त बवाल बा। आ लास्ट वाला सीन तो आप लोग मतलब दिल देते अवार्ड वार्ड कोनो हमरा देवे के रही तो पक्का आप लोग के अवार्ड देती ई दिल से सच बोलते नहीं कि सीन देखिए अक्सर हीरो के मतलब ऐसे भी देखावल अच्छा ना होला कि मतलब कहीं ना कहीं समाज में गलत मैसेज नहीं फैली कि अब्दुल अब शादी हो रहा है इज्जत के सवाल बने एक आदमी अपना जीत के चलते कि हूँ बेटी बना प्यार दू आदमी की इच्छा से होला अब इच्छा नहीं कि वो अपन लड़की जा रहा है तू रोआ चाहे जवान होकर तारा का प्यार तू समझ तू चीज उहे देखाओ बा कि लड़की के सम्मान रखले बाड़े और परिवार के माई बाप की इज्जत रखले बाड़े लेकिन जो कल्पना तनी ऐसा कैले हम ले जगह दुल्हा के खीस में जगह बीतत ओकरा ये निकल मन कर आग ओकरा लगा दिया दुनिया के वो चीज बड़ा मजा आइला उहे गाना खिवनी के लगा था और सच में वो गाना सबसे जबरदस्त बा मतलब भोजपुरी में हम ऐसे पिछले भी गाना मतलब पहला ऐसा सेट से जो कितना बढ़िया फिल्म आउल बा जेकरा का अवार्ड दिखल जा सकता एक हर चीज डिटेल में जो जाके कल गई बा। और बात कर ले जो गाना के लिरिक्स अरुण बिहारी जी लिख रहा है मजा आ गई सर मजा आ गई बहुत दिन बाद करनी लेकिन कम बैक आपके नियन केहू करे आ प्रोड्यूसर अजय सिन्हा जी बड़े बाकी म्यूजिक सरगम आकाश जी म्यूजिक भी अब जबरदस्त बा। दर्शन बनी हीरोइन बड़ी हीरोइन तो ऐसे ही जब से आई तब से हमारा नजर में गड़ल बड़ी नजर में से गड़ल लेकिन हम इतनी डिटेल में देखे बड़ा हीरोइन भी बहुत सुंदर बड़ी और साइड तो वो खासियत है कि हीरोइन ना होके तो मजा ना हीरो के तो नहीं बा कौन सी गाना सुन नहीं बा लेकिन कुछ नया नजर उनके पर रहेगा हीरोइन भी काफी सुंदर लगा अच्छा लगा। अब आप लोग अपन आए बताइए हमारा रिएक्शन कैसा लगा का अच्छा लगा था हम जन बात कहनी हमसे आप लोग सहमत बन जाएगा ना तो लाइक कमेंट शेयर कर जाओ सब्सक्राइब फटाफट कर ले जाओ इंस्टाग्राम फेसबुक सब्सक्राइब कर ले कोई गाना ब्लॉक हो जाता तो ओकर भी रिएक्शन जिन हम करत रहूँ पुरान गाना के तो प्यार आशीर्वाद और हमने मिलन जुलन बनत रही जाए भोजपुरी एकता बनाए।